बहुत ही सुंदर सुंदर कंगन और चूड़ी हवे, तो देख सकत ह। ये देखो भाई, खिलौना दुकान है। 200 में जींस, 100 रुपए में टी शर्ट आ जाए। 100 रुपए में जींस? हाँ, 200, 200 किया। 200 रुपए। देख सकत हव आप मन हा, 200 में कोई भी जींस और 100 रुपए में शर्ट हवे। सिंगल एक। भाई, 500 जोड़ी है। कहाँ से आए हो आप मन ह? उत्तर प्रदेश। उत्तर प्रदेश से। देख सकत हो भैया मन ह उत्तर प्रदेश से आए हव, इतना दूर बेचत। कब से हो आप मन छत्तीसगढ़ में? हो गया 1.5 साल। 1.5 साल हो गया। यहीं आप मन ह फिर, नहीं, मतलब मेला है तो आए हैं। मेले हैं तो आए हैं। अच्छा। मतलब रहते हैं वहाँ बड़ौदा में। बड़ौदा में रहते हैं। अच्छा, अभी हमन ह घुसत हन अंदर साइड में। यहाँ आप मन आहो त कपड़ा दुकान और मनिहारी दुकान स्पेशल देखे बर मिलही। तो अभी पब्लिसिटी बहुत कम हवय, देख सकत हव। बर्तन दुकान भी है और ए तरफ मनिहारी दुकान, कपड़ा दुकान वगैरह है। तो स्पेशल यहाँ देख सकत हव, ए तरह के दुकान है, खिलौना दुकान भी हो गया। देख सकत हव, कपड़ा दुकान हवे ए तरफ से। कहाँ से आए हो भैया आप मन ह? पंडरिया। पंडरिया से है भैया मन ह। तो देख सकत हो, ए तरफ अभी कपड़ा दुकान है और सामने तरफ में जितना भी खिलौना दुकान हो गए और सुहाग भंडार साइड में हवे। देख सकत हो, ढेर सारा खिलौना दुकान हवे यहाँ, देख सकत हो। ये देखो भाई, खिलौना दुकान है। देख सकत हो, यहाँ बैग, ढेर सारा बैग हवे, जेन बहुत ही कम दाम में यहाँ लोकल मार्केट से मिल जाथे। देख सकत हो। देख सकत हो, भैया मन के खिलौना दुकान हवे। ए तरह से बहुत सारा खिलौना दुकान है। कहाँ से हो भैया, परिचय दे रहिते हो? अच्छा, तो भैया मन ह हमरे क्षेत्र से, लोकल एरिया कुई से हवय। देख सकत हो, खिलौना दुकान लगे हवय। वही बजा। बहुत ही अच्छा लगता है। बहुत ही मजेदार है भाई, गुनगुना। देख सकत हो, कामठी मेला आप मन ह बहुत ही सुंदर सुंदर कंगन और चूड़ी हवे। तो भैया मन देख सकत हो आप मन ह, बहुत ही बढ़िया हवे। हाँ, हाँ, हाँ। मात्र 100 रुपये। देखो, 100-100 रुपये, 100-100 रुपये, 100-100 रुपये। 200 में जींस, 100 रुपये में टी शर्ट आ जाए। 100 रुपये में जींस? हाँ। 200, 200 किया। 200 रुपये। देख सकत हो आप मन ह, 200 में कोई भी जींस और 100 रुपये में शर्ट हवे। एक सिंगल आरक्षण के टी शर्ट, 100 रुपये, 150 रुपये। हेलो। तो संगवारी हो, देख सकत हो, ए तरफ हवे कपड़ा मार्केट, जहाँ बहुत ही कम रेट में बिकत हवे। 100 रुपया में कोई भी शर्ट आप मन चॉइस कर सकत हो, 200 में कोई भी जींस यहाँ पे हवे मार्केट में। और ए तरफ हवे देखिए और कपड़ा दुकान, और बहुत ही सुंदर से अभी आप मन ला मैं दिखात हूँ। देखो गजब के यहाँ फ्लावर हवे, ये देखत हो, बहुत ही गजब गजब के फ्लावर हवे। देख सकत हो पूरा रूम सजाए के लिए गुलदस्ता हो गए, और ए तरफ आप मन ह बहुत ही सुंदर सुंदर से हवे। 300 रुपये। 300 रुपये। हाँ, 24 धारी, ये वाला। 300 रुपये। और ये वाला भी है। अच्छा, देखिए, ये वाला है, इसका जो जोड़ी है, ये 150 है। आप मन देख सकत हो, बहुत ही सुंदर सुंदर गुलदस्ता हवे। आप मन के टेबल सजाए के लिए। जोड़ी मिलेगा। एक ही, एक है। सिंगल एक। भाई, 500 जोड़ी है। कहाँ से आए हो आप मन ह? उत्तर प्रदेश। उत्तर प्रदेश से। देख सकत हो भैया मन ह उत्तर प्रदेश से आए हो, इतना दूर बेचत। कब से हो आप मन छत्तीसगढ़ में? हो गया 1.5 साल। 1.5 साल हो गया। यहीं आप मन ह फिर, नहीं, मतलब मेला है तो आए हैं। मेला है तो आए हैं। अच्छा। मतलब रहते हैं वहाँ बड़ौदा में। बड़ौदा में रहते हैं। अच्छा, देख सकत हो, इमन ह उत्तर प्रदेश से आए हुए हवय। लड़का मन के लिए बोलत हूँ, जैसे मोटरसाइकिल में कहीं जात है पिकनिक वगैरह, ये टाइप में नहीं, लंबा टाइप के चाहिए कि हमें बहुत सारा लटकावे हैं। तो देखा संगवारी हो, अभी हमन कामठी मेला म हवन और हमन ला एक बैग पसंद आइस हे, काबर कि कहीं भी हम ट्रेवल में जाथन और इंटरव्यू में, तो हमर जतेक भी सामान रहिथे, एसेसरीज रखे में बहुत सारा दिक्कत होथे। तो हमन एक बैग पसंद करे हन, आप मन देख सकत हव, ट्रेवल बैग हवय, बहुत सारा एमा रख सकत हव। तो एखर रेट हमन ह 800 में खरीदत हन। तो आप मन ला दिखाहूँ कैसे हे बैग ह, और हमर मेला के एक निशानी भी हो गए। देखो, आप मन ला यादगार टाइप के कामठी मेला में 2020 में, 2022 में हमन ह एला रखत हवन। तो देख सकत हव, कलर कुछ ए तरह के हवय, तो हमर कामठी मेला के ये हवय।